सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर वो लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, बहुत बड़ खबर आ रहा बा, बहुत बड़ खबर आ रहा बा भोजपुरी इंडस्ट्रीज के माध्यम से। खेसारी लाल यादव के फैंस लोग खातिर, जाने वाला, सुने वाला, चाहे वाला, दर्शक लोग, प्रेम करे वाला लोग खातिर बहुत बड़ खबर वो लोग के बीच हम लेके आइल। लोग बता दी कि उनकर फिल्म लगातार 2017 में एक पर एक धमाल मचावे खातिर तैयार बा। तो वही कड़ी में वो लोग के बता दी कि उनकर फिल्म जिला चंपारण के रिलीज के डेट के घोषणा कर दिया गई बाटे। जी हाँ, वो लोग के बता दी कि वो लोग के उत्सुकता बढ़ गई हुई कि आखिर कब उनकर फिल्म जिला चंपारण के रिलीजिंग होके जा रहा बाटे। रुआ लोग के हम बता दी कि ओकर वैचारिक तौर पर तिथि के घोषणा नहीं भइल, लेकिन समय हम बता देतनी कि ईद के बाद उनकर फिल्म जिला चंपारण रिलीज होके जा रहा बाटे। जी हाँ, भोजपुरिया दर्शक लोग के कॉमेडी से लेके गायकी से लेके हर चीज़ से इंटरटेन करे वाला भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव हमेशा कुछ ना कुछ नया करे का प्रयास करे बड़न। तो आखिर चंपारण के नाम से फिल्म बनल बाटे तो जरूर कुछ ना कुछ वो जिला से विशेषता कुछ ना कुछ जुड़ल हुई। हमनी के देखे से फिल्म तब पता चली। अभी तक रुआ लोग के इहो बता दी कि जिला चंपारण में हर कैरेक्टर, हर कलाकार, हर चीज़ बहुत बढ़िया तरीका से फिल्मावल गई बा। उनके फिल्म के गाना के हमनी के पिछला दिन न्यूज सर्च कैले रहनी सर, रुआ लोग के बीच हमनी के भेजले रहनी सन कि वो गाना के कुछ सीन रुआ लोग देखले भी रहनी। तो आप समझ सकतानी कि भोजपुरी के इंडस्ट्रीज के फिल्म कितना बड़ रिस्पॉन्स ले आवे खातिर मार्केट में तैयार बाटे। लेकिन एक इंतजार कब तक रही जब तक ले फिल्म रिलीज नहीं हो जात, सिनेमा हॉल तक जात नहीं खे, पब्लिक के होने से रिस्पॉन्स नहीं आवत, तब तक ले नहीं कहल जा सकत। लेकिन अभी तक यह कहल जा रहा बाटे कि फिल्म बहुत बढ़िया तरीका से बनावल गई बा, बहुत बढ़िया तरीका से हर चीज़ में संयोजन कल गई बाटे। तो ये से एक इंतजार हमनी के रही, रुगो लोग के रही, सब कोई के रही। हमनी के देखे सन कब जब फिल्म आ जाए सिनेमा घर में, तब तक रुगो लोग अगर छपरा जिला भोजपुरी के सब्सक्राइब नहीं करी तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई।